हरिवंश पुराण द्वितीय खंड नंदर अरिष्ट शांति। एथु अनंतरे राये शुण दिव्यवाणी बाल लीलारे बधिले असुरी प्रोहिणी। प्राण छाड़ते से रड़ी देला उच्च स्वरे 14 भुवन जाक कंपे थरहरे। भयंकर रूप धरी असुरी गर्जिला मर्त्यपुरे गिरी श्रृंग झड़िकी पड़िला। भयंकर शब्द शुणी गोप नर नारी नंद गृह को धाइले बेग बेग करी। एक आरे को व्याकुल होई गोपावली करे लौड़ी घेनिण गोपाळे दौड़ी। क्यों गोपाळे बोलंती अगोचर बाणी किंभूत शबद गोटा शुभिला एक्षणी। के बोले पर्वत अबा पड़िला कि झड़ी केहू बोलई मारई मेघ घड़घड़ी। केहू बोलई उलुक पतनर धाप केही बोलंती होइला अबा भूमिकंप। केहू बोलई एकथा जानिबा केमंते दुस्सह शबद गोटा शुभिला जगते। एसनक खड़बड़ गोपी गोप वृंद निश्चय बारता आसी कहिला कनंद। समस्त गोपाल एबे शुण मोर बाणी अद्भुत युवती गोटा ओइला एक्षणी। तिनी पुर मोहिनी से अति शशिमुखी जशोदा को बोले तुम्भे बाल कालू सखी। जशोदा मन को प्रत्येक न गला प्रीति वचन कही जे प्रत्येक कराइला। स्त्री नीलक्षणी से ही एड़े कपटी दुग्ध देव बोली बले धरे पुत्र गोटी। देखु देखु प्रमाद तो पड़िला केमंते दुग्ध देउ देउ मरी पड़े भूमि गते। प्राण जीवा बेले छाड़े एसन करड़ी मृत्यु शब मधुआरे देख अच्छी पड़ी। एहा शुणिण गोपाळे धामंती हरसे समस्ते मिलिले जाई नंद घर पासे। नंद गोप नगरे क्षुद्र पर्वत त जाणी सहस्रे भड़ा माड़ीण पड़ीछि प्रोहिणी। स्तनपाने ताबुकुरे गोविंद जे सोई एसन रूप गोपाळे देखिले को जाई। नंद प्रांगणे असुरी मरी पड़ी अछि देखी गोपाल मानंकु न स्फुरई किछि। एक आरेक विचारी विषाद पाइले नंदर मुख चाहिण विचारी कहिले। आहे युवती की केही न चिन्हिले किना कंस राजा प्राण सखा अटई पुतना। केहू प्रकारे असुरी एथकु अइला केही न जानिला एथे केमंते से मला। राजा जानिले एकथा हेब बड़ मंद गोपनग्र श्री नाश कला सबु नंद। केवल एकथा को प्रकाश न करी एकथा केही न कह आगरे काहारी। केवले एकथा मान लिभु केहू बागे तुंड बारता जाई जे पवन हूँ बेगे। के बोले छड़ाई आण पुत्र को ही जाई मरु पुतना तही की भय किछि नाही। पुतना मले आंभर न जाई तो किछि आंभ पुत्र गोटी सर्व शुभे जी अछि। केहू बोलंती ए नंद नुहंती तो पापी ता पुत्र को ए प्रमाद पड़िला अद्यापि। वृद्ध काले विधाता से पुत्र देला सत्ये एथकु बिही कषण देला टीके मंते। के बोले देखो प्रोहिणी अबा मरी नाही आंभ मन बिड़ीबाकू मिछे अछि सोई। जेउ पुतना को शंका कले देवगणे केमंते एड़ेक शत्रु मला अकारणे। महाघोर रणे जाकू नाही अपचय बड़ अद्भुत किंचिते गला सेही क्षय। केवले मरण को तो बड़ सान नाही देह बही केही अछि अजरामर होई। केवल ए असुरी केहू बागे मला एड़े असुरी मरण जानी तनो हिला। शबद मात्र के एक शोभिला ब्रह्मांड बिना युद्धे नाश गला एड़े बड़ पिंड। केवल आकाश की पड़ी वज्र सूची केवले एहार देहे क्षत नाही किछि। केवल ए नारी जे अद्भुते मला एड़े बड़ कथा गोटा जना तन गला। एमंत विचारी खल बल जे गौड़े कृष्ण उछुड़ी आनिले नंद महाखुड़े। पुतना थिले उतान साई होई सोई कृष्ण को उछुड़ी नंद बेनी भुजे नेई। मुखे चुंब देई नंद कर मारे शिरे थिरी करी नेई देला जशोदा कोଳରେ।
ପୁତ୍ର ଘେନିଣ ଯଶୋଦା ଆସ୍ଥାନକୁ ଗଲା, ଶାସ୍ତ୍ରୋକ୍ତ ପ୍ରମାଣେ ଗ୍ରହ ଶାନ୍ତି ଦାନ କଲା। ନୃସିଂହ କବଚ ଚଣ୍ଡୀ ପାଠ ଆଦି କରି, ରିଷ୍ଟ ଶାନ୍ତି କରାନ୍ତି ସେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ ବରି। କୋଟିଏ ବିପ୍ରେ ଭୋଜନ କଲେ ଗ୍ରହ ପୂଜା, ଶିବ ଶିରେ ଗୋଦୋହନ କଲେ ନନ୍ଦ ପୂଜା। ଶିବ ଶିରେ ଗୋଦୋହନ କଲେ ନନ୍ଦ ରାଜା, ଆନ ସ୍ଥାନରେ ନେଇଣ ଲଗାଇ ଅନ୍ତୁଡ଼ି। ପୂତନା ମୃତ ଶବକୁ ପକାଇଲେ କାଢ଼ି, କର ଚରଣେ ଦଉଡ଼ି ନେଇ ଲଗାଇଲେ। ନନ୍ଦ ଭୁବନୁ ତାହାକୁ ଘୋଷଡ଼ାଇ ନେଲେ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ 7 ଘଡ଼ି ଯେ ହୋଇଅଛି ରାତି। ଗୋବର ଖଣାରେ ନେଇ ପୂତନାକୁ ପୋତି, ବଦନ୍ତି ଯେ ଶୁକମୁନି ଶୁଣନ୍ତୁ ପରୀକ୍ଷ। ପୂତନା ଗୋବିନ୍ଦେ କ୍ଷୀର ଦେଇ ହେଲା ମୋକ୍ଷ, ସ୍ୱର୍ଗ ବିଦ୍ୟାଧାରୀ ସେହି ଗୋମାତାର ଶାପେ। 10 ମନୁ ବଞ୍ଚିଲା ସେ ଅସୁରୀ ସ୍ୱରୂପେ, ଏବେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ହରି ହସ୍ତେ ମଲା। ଅଭିଶାପ ମୁକ୍ତ ହୋଇ ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଗଲା, ଅଷ୍ଟରତନ ନିର୍ମାଣ ବିମାନ ଆରୋହୀ। ସମସ୍ତେ ତ ଚାହୁଁ ଚାହୁଁ ଶୂନ୍ୟେ ଯାଏ ସେହି, ଇତି ଶ୍ରୀ ଭାଗବତ ପୁରାଣର ବାଣୀ। ଜନ ମନୋରଞ୍ଜନ ଏ ସୁଧାରସ ପୁଣି, ପୁରାଣ ବାକ୍ୟ ଏ ଗଙ୍ଗା ଜଳ ପୁଣ୍ୟମୟେ। ଇଦଂ ସପ୍ତଦଶ ଅଧ୍ୟାୟ ସମାପତ ହୁଏ, ନମାମି ଶ୍ରୀନାରାୟଣ କ୍ଷୀର ସିନ୍ଧୁ ସାଇ। ଅକାମ କାମ ଦାୟକ ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ, ଦେବାଧିଦେବ ମାନଙ୍କ ଉପରେ ଠାକୁର। ଅଲେଖ ପୁରୁଷ ଅବ୍ୟକତ ନିରାକାର, ଯାହାର ନାହିଁ ଜନମ ମରଣ ସଂସାରେ। କୌତୁକେ ଖେଳ ଘର କର ଏ ରଙ୍ଗରେ, ତୁ ସର୍ବ ସଞ୍ଚିଲୁ ନାଥବାନ କେହି ନାହିଁ। ଆପେ ଆପଣାକୁ ସଞ୍ଚି ହେଲୁ ନର ଦେହି, କେବଳ ଅନୁଭବରେ ତୋ ରୂପ ବର୍ଣ୍ଣନ। ନାହିଁ ତୋର ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ତୁହି ଠୁଳ ଶୂନ୍ୟ, ସଂସାର ପ୍ରଳୟ କରୁ ତୁ ଏକ ନିଶ୍ୱାସେ। ସର୍ବବ୍ୟାପୀ ନାଥ ଦୃଶ୍ୟ ଅଦୃଶ୍ୟ ବିଶ୍ୱାସେ, ଘଟ ଘଟଣ ମାୟା ତୋ ଜଗତେ ପ୍ରସିଦ୍ଧି। ଅଛିଦ୍ର ପୂର୍ଣ୍ଣ ତୁ ନାଥ ବ୍ୟାପକ ସୁବୁଦ୍ଧି, ପୃଥି ଆପ ତେଜ ପୁଣି ବାୟବ୍ୟ ଆକାଶ। ଏ ପଞ୍ଚ ମହାଭୂତରେ ତୁ ବ୍ରହ୍ମ ପ୍ରକାଶ, କଳ୍ପ ମେରୁ ସଂସାର କଲ ତୁମ୍ଭେ ଜାତ। ଏମନ୍ତେ ଅତି ଅଦ୍ଭୁତ ଏ ତୁମ୍ଭର କୃତ୍ୟ, ତେଣୁ ତୁହି ଶୂନ୍ୟ ରୂପ ଧରୁ ଦେବ ସ୍ୱାମୀ। ସବୁ ପ୍ରାଣୀ ହୃଦୟରେ ଅଟୁ ଅନ୍ତର୍ଯ୍ୟାମୀ, ଦୁଷ୍ଟ ଦାନବ ମାନବ ଦୈତ୍ୟ ଅସୁରାଦି। ଭାଙ୍ଗନ୍ତି ସ୍ୱର୍ଗ ବାସବ ଅମରଙ୍କ ଆଧି, ଅସୁରମାନଙ୍କୁ ନାଶ କରିବା ନିମନ୍ତେ। ତୁମ୍ଭେ ଦେବ ଦେହଧାରୀ ସିନା ଏ ଜଗତେ, ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ସାର୍ଙ୍ଗ ଚତୁର୍ଭୁଜ। ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ସାର୍ଙ୍ଗ ଚତୁର୍ଭୁଜ, ଦେବଙ୍କ ଉପରେ ଦେବ ଅଟୁ ଦେବରାଜ। ଅନନ୍ତ ନାଗ ଉପରେ ତୁ ଉତ୍ତାନ ସାଇ, ଯୋଗ ନିଦ୍ରାରେ ଯେ ଆପେ ଥିଲୁ ସିନା ଶୋଇ। କଂସ ପାଦ ଭାରା ପୃଥି ନ ପାରିଲା ସହି, ସକଳ ଦେବେ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଗଲେ ତହିଁ କହି। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଦେଖିଲୁ ଯହୁଁ ଦେବତାଙ୍କ ଆର୍ତ୍ତ, ଦେବକୀ ଉଦରେ ଆସି ହେଲୁ ଦେହବନ୍ତ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଅଭିଶାପେ ଯେ ଯଶୋଦା ଜନମୀ, ତୁମ୍ଭଙ୍କୁ ପାଳିଲେ ସେହି ପୂର୍ବ ପୁଣ୍ୟ ଘେନି। ବ୍ରହ୍ମାର ପୁତ୍ରେ ଗୋପାଳ ରୂପ ତହିଁ ହୋଇ, ଗୋଗୋଷ୍ଠରେ ଜନ୍ମ ହେଲେ ଦେଖିବାର ପାଇଁ। ପୃଥି ଭାରା ଭାର ନାଥ କର ତୁମ୍ଭେ ନାଶ, ନମସ୍ତେ ବାଳ ଗୋପାଳ ରୂପୀ ପୀତବାସ। ନମସ୍ତେ ହେ ଗୋପୀନାଥ ବାଳ ରୂପ ଦେହା, ନମସ୍ତେ ହେ ଗୋପୀନାଥ ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରାଣନାହା। ନମସ୍ତେ ହେ ଗୋପୀନାଥ କାମୀ କାମଦାୟୀ, ନମସ୍ତେ ହେ ଗୋପୀନାଥ ଭକ୍ତ ଭାବଗ୍ରାହୀ। ନମସ୍ତେ ହେ ଗୋପୀନାଥ ଗତି ମୁକ୍ତି ଦାତା, ନମସ୍ତେ ହେ ଗୋପୀନାଥ ନର୍କୁ ଉଦ୍ଧାରନ୍ତା। ନମସ୍ତେ ହେ ଗୋପୀନାଥ ସର୍ବ ଅନ୍ତର୍ଯ୍ୟାମୀ, ଗୋପୀନାଥ ସୁମରଇ ହୁଏ ସ୍ୱର୍ଗଗାମୀ। ସେହି ଗୋପୀନାଥଙ୍କର ପାଦ ପଦ୍ମ ତଳେ, ଅଚ୍ୟୁତ ଦାସର ମନ ରହୁ ସର୍ବକାଳେ। ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ ହରେ, ହରେ ରାମ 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 ହରେ ହରେ। ହରି ବୋଲ।